नखं गृह्णा कलरिता शयैकौशं वागीश्वरी तदा रक्तमज्जवासा मां शानिस्तिमेदं पार्वती अन्ध्राणि कलरात्रि च पित्तं च पेश्वती देशे कफे चूडामणिस्तदा ज्वालामुखी नगज्ज्वालामपेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षे छायां छत्रेश्वरी तदा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षे मे धर्मचारिणी प्राणौ तदा व्यानामुदनां च समानकम् वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणान् कल्याणशोभना रासे रूपे का गद्धे का शब्दे स्पर्शे का योगिनी सत्त्वं रजश्च मच्चैव रक्षे नारायणी सदा आयुर्रक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यशकीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्या च गर्णिनी